माँ, इब तो मेरे भी दोराणी आगी, इब तो मेरी भी हुकूमत चालैगी, मेरे ते भी कोई बूझ बूझ काम करेगी। देख के राजी हो रही है, तेरी हुकूमत चलावै तू, मैं मर गई बे, जीऊं सूं अर जीऊंगी इतने, मेरी ए चालैगी इस घर में। काम कर लिया कर आगे हो के नै। काम करण लाग रही और क्यूकर होया करे, इब के इतना काम करूंगी, इब दोराणी आ रही है, थोड़ा बहुत वा भी करेगी। तो फेर तू तो कती ए नू कहण लाग रही है कि ना, इब तो वा ए काम करेगी, मैं तो बैठ के हुकूमत करूंगी। सपने लेणा, इतने बड्डे सपने ना लेवे। जी तो मेरा भी करे है, जब मेरी उम्र में आओगी ना, जब बैठिए। ज्यादा ही बोलण लागी। ज्यादा के बोलना इसमें भाई, किमे बूझैगी तो वा भी बताणी पड़ेगी ना। किमे पूछै ना तो बताइए ना, नू कह दिए कि माँ तै पूछ ले। ठीक सै। और सुन मेरी बात, उसने पहले ही बता दिए कि माँ तै बिना पूछे किमे काम नहीं करना है, कदे अपनी मर्जी से चाली जावा। ठीक सै, समझा दूंगी। हाँ, याद करके नै। और सुन, मेरे कपड़े पड़े हैं भीतर, उनका प्रेस कर दिए। ठीक सै, जाऊं करूं। या चलावैगी चौधरी तै पहला महाराणी। मैं बैठी हूँ बता, तै पहला करण लाग गई है। हाँ, दुराणी आगी, या काम करेगी। तेरा क्या अचार घालूंगी, अक पूजा करूंगी तन्ने बिठा के नै। किसे टाइम इस नाल ना छोड़े भी है के बाबू? अरे मैं तो छोड़ू ना छोड़ू, तू कित हांडी जा, नू बता दे नै। चौपाल कान जा रहा था। के था चौपाल में? चंद्रावला आ रही थी। तो के चंद्रावला जिद्दे जावे? और के, तू सारा दिन में हांडी जा भाई। एक बात बता, तेरा ब्याह हो गया, परिवार वाला हो गया, ये खर्चे कौन पाड़ेगा भाई? बाबू की तो कमाण की आसंग कोनी। तो बाबू मन्ने नू कही थी कि मेरा ब्याह कर दो? कोनी करना था। टेम सर होगा जिद कमाण लाग जाऊं। अरे। अच्छा, नाट जांदा फिर, नू कह दे, "बाबू, मैं तो कोनी करवाऊं।" भाज गई, भाज ले, घोड़ी पे तै उतर की, जब तो चा चढ़ रहा था। तै मेरी बात सुनेगा? सुन ली तेरी बात, ये सुनी आज ताई, और के सुनया है? के चाहो तो बाबू? पढ़ाई में तू ठीक रहा ने, काम करने तू कोनी बिल्कुल भी, घर का, बाहर का। खेत में तू नहीं जा, इतनी जमीन भी कोनी अपने। तो खेत में के करूँगा मैं जाके, ठेकन दे रखे हैं। ठेकन तो दे दिए, संभाल तो आओ एक आधी बार। नू जा आऊंगा। ना भाई, नीत हराम मार ली बेटा तेरी, मैंने देख लिया हिसाब किताब। नीत हराम मारने के बाबू, मैं कतिए घरां ही पड़ा रहूं हूँ, बाहर जा रहा था इब भी, टेम सर लाग जा नौकरी भी। मेरा बेटा, कोई काम धंधा देख ले। देख, वो पड़ोस में रोहित सै, तड़के लिकड़ जा रोटी बंधवा की, शाम ताई अपना काम फैक्ट्री में जा हो सही। रोहित की कह दी, रोहित का बाबू 50,000 रुपये तनख्वाह ले है, तेरे लिए की था बाबू? अब तो के बात होगी, उसका बाप नौकरी करे था, उन्हें तो मिले हैं भाई। मैं ना नौकरी लागे तो किसकी ले आऊंगा? बैंक पाड़ ले आऊं। फिर के बात होगी तो रोहित आपका करे है, मन्ने के कहा उसकी? काम धंधा कोनी करना, मतलब कहने का मतलब यो है तेरा। सारी चीज होंगी टेम सर, ईब किमे कमी कोनी ना। देख, कहना है, देखी डाल दीदे काढ़े, कबूतर के डाल। संभालना पड़ा तो ठीक हो जाएगा। गधा। हाँ, हाँ, ठीक है, सब बढ़िया है। और बता। बेबे। एक मिनट। हाँ। मैं नू बूझू थी, रात की रोटी में के बनाना है? भिंडी की सब्जी बना लिए और रोटी बना लिए। भिंडी की सब्जी सब खा लेंगे, सबने पसंद है? सब खा लेंगे, राजी होकर खावेंगे बल्कि। ठीक है फिर तो। हाँ। और रोटी, मतलब वो गेहूं का आटा है, उससे की बनानी है, अक उसमें किसी और चीज का भी आटा मिलाना है? ना। क्यों म्हारे घर ना, ना, मेरी माँ मिला के बनाया करे रोटी। ना, ना, सिंपल आटे की रोटी बनानी है, सब खा लेंगे। अच्छा, ठीक सै। तो फिर मैं रोटी बना दूँ, टेम हो ही रहा है। हाँ, और बना। के बात, के बतलाओ थम दोनों जने? किमे ना माँ, सांझ की रोटियां का टेम हो रहा है ना, तो बेबे ती बूझू थी किसकी सब्जी बनानी है। तो बेटी, मैं नीचे न थी, मन्ने पूछ लेती। माँ, बूझ तो लेती, फिर बेबे रोज बनावे है तो इसने बेरा है किसने के पसंद है, के बनना चाहिए कौन से टाइम, तो मैंने इन तै बूझ ली। तो जो हमारी पसंद है, वा इसकी पसंद है, बता, इसने के पूछे थी तू? अच्छा माँ। हाँ। कोई बात ना माँ, आगे ती तेरे ती बूझ लिया करूंगी। ठीक सै, जा, बना ले रोटी। देख्या, कहूँ थी ना मैं, दुराणी आए पाछा जिठाणी की हुकूमत आए जाया करे, आगी ने, नीचे तै ऊपर पूछण आई है मेरे तै। एक तो घणी पै पै ना करे, इस मारे तेरे तै समझाया था कि बता दिए उसने कि जो किमे करे, माँ तै पूछ के कर। राजी हो रही है अपनी जान में, इब मैं कोनी हूँ इन चीजां तै, ठीक? अर जब तक मैं हूँ तो मेरी ए चालेगी, चाहे कितना ही जोर लगा ले। आई उरे। बोले जा, मेरे तै पूछ के गई है, मैं क्यों समझाऊंगी? फोन कर लूँ ल्या। हाँ, टिंगरां ने कहे जाइयो, इस बहू ने ना कहियो किमे। बहू ने के कर दिया, वो होका साफ करी मेरा। फिर भी काम तो कर सके है और। पागल हो रही है, बहू आप होके साफ करवाया करेगी। और दो दो जाम रखे तने, वो के काम आओगे? बाहर काम कोनी बालकां ने। बाबू। ओहो। के करे बाबू? भाई, ये जो हमने किमे काम सै। क्यूकर माँ बैकड़े सै? इसकी दाद सही बैकड़ूं हूँ। तेरी बहू के सोचण लाग रही है? के सोचा माँ? नू कहे, मेरी हुकूमत चालेगी। न्यू माँ देख, आगी तो। तेरी टेम में तेरी चाले करदी, उसकी चाली जाण दे माँ। क्यों चालण दे? इब तो हम बड्डे बैठे हाँ, इब तो पहले वा दादी बन के बैठेगी, के बहू है, बहू की तरियां रहण दे। भाई, मन्ने तो हुकूमत चाहिए ना भाई। सही बात है बाबू। इन्ने लेनी तो ये ले लेगी भाई। तेरी बात तो ठीक सै बाबू, वही इसने न्यू तो कोनी बेरो, आजकल के बालक अपनी चलावेंगे। अपनी चलावेंगे तो नाश भी होगा घर का। जै इब तो पहले इनका हाथां में बागडोर दे दी ना या, तो नाश ही होगा। अरे मजाक करती होगी, दोनों देरानी जिठानियां, प्रेम बना रहेगा। मजाक ना करे, या छोटनी बहू ऊपर जाके न इसतै पूछण लाग रही बड़नी तै, के बनाना है। ये छोटी छोटी बात मेरे तै पूछनी चाहिए ना। सारी चौधर माँ ने दे दे बाबू, या जिद राजी। मन्ने तो दे राखी भाई। ओड ओड उम्र के हो गया, आई बताई इसमें अक्ल कोनी आई है मेरी माँ में। इब क्या होती? हैं? तो पाल पोस के हम और बड़े नुए करे थे हमने। तो माँ बाप भी बिरानी जाई सै। म्हारी भी पूछ होनी चाहिए, ये क्या मतलब है? बिरानी जाई है तो अपनी चलाऊंगी। और रोला ना करे, अपनी चला लेंगी बाद में, म्हारे मरया बाद, नू कोनी के इब्बे। बाबू, तेरी हद की छाती है मेरी माँ ने, तू भुगत रहा है। देख ले तो भाई, कितने साल झेल लिया। खूब झेल लिया। झेल लिया कोनी, यो घर बसा राख्या है। जब मैं लेके आई हूँ इस गाड़ी ने मैं उरे ताई। ए माँ। बाबू के अकेले के बस की बात ना थी। मेरा बाबू के कारण यो घर बस रह्यो माँ। हाँ, बाबू के कारण। तेरी तो बोली में दो दाने कोनी। कर ले बेटा बात, कौन से दिन तेरी माँ मन्ने दिहाड़ी पे भेजी है? सही बात है बाबू तेरी। या के मानना है भाई मेरी बात में? अच्छा, तन्ने तेरे बाबू की बात सही लागे है। तेरे बाबू ने बाहर ना काम करे है, मन्ने घर ने बालक संभाले हैं। माँ, मेरी बात सुने। ले बाबू, होका भर दिया है। देख, मेरी बेटी बढ़िया है, सारा दिन लपोसे लाई जागी। वो यहाँ भी आग नहीं सुलगावे, वो यहाँ चिलम नहीं भरे। अच्छे संस्कार सै बाबू, अच्छे घर की सै। ठीक बात। और मेरी नानी ने के सिखाया मेरी माँ ताई? अरे ओ छोरे, इस जुबान ने बंद कर ले, समझ गया? तेरी नानी भाई मैं कह दूंगा, या बुरा मान नहीं, रोटी भी ना देगी सामने। वा खुद ही बेसुरी थी। इब तो बेसुरी लागेगी मेरी माँ भी और मैं भी। ये बालक तो बड्डे हो गए, ब्याह थ्या दिए बस। अरे तेरी नानी की के बात करे है? हाँ। एक बार मैं चला तेरे मामे के। अच्छा। बूरा बूरा घाल दी। बोला, माँ घी तो घाल दे। बोली, घी का कोनी, पड़ोसियां ले जा। सूखी बूरा घाल की मेली माँ प्या दी बाबू तेरे। प्या दी भाई। हैं? ना इसने कोई ओटनी कोन थो। अच्छा, इतना चूरमा कर कर के खुआया तेरे बाबू तै, जे देखिए कोड बड्डा हो रहा है। मेरा बाबू तो सदा कोई सो थो। हाँ। तू आई थी माँ सुकली सी। और तू तो पहले हो गया था, बोली सी बात करे है, बताऊं के? देख, आड़ै आया पाछै इसका बरोली बरगा मुंह हो रहा है। तो उड़ै लासी मांग के पिए करते। और यार, किमे सौदा था? हाँ, म्हारे तो पीछे किमे था ए कोनी, थारा घर बसा दिया होगा जब बात आवे है। ठीक सै बाबू। मेरा दिमाग ना खराब करया करो बस। थारै दो बकरी थी, मेरे तै बूझ ले ने। अरे एक मैं नाना बेच के ब्याह करी थी मेरी माँ को। हाँ, बात मारे सै। आपकी खानदानी हाँ बाबू। अरे खानदानी हाँ, तेरे दादे की स्थिति होगी यार, ना इसी काली मेरै आणी थी भाई। ना बाबू, दिन में कोन दिखा यार। चोखा, भगवान का शुक्र सै, तम मेरे बच ले गए। ठीक है बाबू। हाँ, दीपक तो इस पे गया भाई, वो काला सै। कोई ना बाबू, उसके कर्म सै। हाँ। मैं तो तेरे पे गयो ना। हाँ, तू मेरे पे। मान गया ना बाबू। मान गया ना मेरा बेटा। ठीक सै बाबू, मैं जाके आऊँ दुकान में एक बार। अच्छा, जा आ। ठीक। अरे तमाकू का मटेरियल लेइए भाई अंदर। हाँ, ले दूँ बाबू। या तो बेड में धरती हूँ, ठंड ना रह रही इतनी। हाँ, मैं घणी ठंड है, बाहर लिकड़ के भी तो देख। ना, मैं के बाहर लिकड़ू हूँ। मैं नू कहूँ थी, एक बात बताओ मेरे ती, माँ की बेबे की कम बना है के? ना, सही बना है, के बात होगी? बेरा ना, मैं ऊपर छत पर गई थी बेबे ती रोटियां की बूझण ने, तो माँ थोड़ी अलग ढाल ते बोली कि मेरे ते बूझ लेती, मन्ने के बतानी ना होवे। तो मन्ने थोड़ा नू लाग्या, जुकर माँ की बेबे की बनती ना हो, अर मैंने बेबे तै जाके बूझ ली ना, वा चीज माँ ने बर्दाश्त ना हुई। तन्ने नुई लागे है, उनकी तो इसी बने है, गाम में कोई कह कोनी सकती, सास बहू है। अच्छा। और? तो फिर या बात क्यों हुई, नू बताओ। इसी किम्मे ना सोचे, माँ ने जात कह दी होगी, माँ बैठक में बैठी है, तो ऊपर गई है पूछण खातर। अच्छा, फिर भी मन्ने थोड़ा ठीक ना लाग्या। छोड़ इन बातां ने, देख टाइम लिकड़न लाग रहा, रोटी खा ल्यां। हाँ, रात घणी होगी, थमने इतनी वार किसमें कर दी? एक पुराना स्कूल का दोस्त मिल गया था। अच्छा, ठीक है, ल्याऊं। के कर आड़े? कुछ ना, चाकी ने देखूं थी कि खराब हो रही है या। चाकी तो ठीक कराऊंगा मैं। मैं न्यू कहूं था, एक वो प्रिया तो है ना, थोड़ी ही कम ए बातचीत करे कर। क्यों? ना, माँ ने अच्छी को लागी वो बात। क्या बात की अच्छी को लागी? के बात हुई, बात तो बता। घर में माँ बड्डी है। हाँ, तो? तो जो फैसले लेगी ना, तो माँ लेगी, उसने ना पूछे कर, ठीक है? रोटियां की पूछी थी उसने तो छत पै आके, और क्या पूछ ली मेरे तै? माँ ने या बात अच्छी कोन लागी, कोनी लागी तो कोन लागी। यो कौन सी बात हुई, बता, इब के बात अच्छी ना लागती इसने? मैं तन्ने कह दी ना। पूछ ली तो मेरे तो फिर के बवाल हो गया? मैं तन्ने कह दी ना, उस तै कम लगाव राखिए, ठीक सै? और घर का काम मिलजुल के करे करो दोनों जने। मिलजुल के करां, और कौन करे है? बाबू धोरे बैठी थी माँ, मैं गया था उड़े, तन्ने बेरा के के कह थी? के कह थी? बहुत कुछ कह थी, वो तो ठीक सै मैं हंसी मजाक में टाल दिया, ठीक है? तन्ने बता दी, समझा दी है, आगे ध्यान रखिए या बात का। हाँ तो कह दी तो के जुल्म हो गया? माँ इतने गुस्सा आली है, बाबू भी कोन बोला माँ का आगे, ठीक सै? तन्ने समझा दी है और मैं जाऊँ। ठीक सै। हाँ। सारी हाण ए किमे ना किमे करती रहेगी, कोई बात होई या। बेबे। हाँ, बोल। मैं नू कहूँ थी, वे बुआ खातर साड़ी लेके आई थी ना, तो माँ मेरे ती नू बोली, बुआ तो साड़ी पहरती ए कोनी, फेर इब बुआ खातर सूट ल्याऊं? ना, कोई जरूरत ना, इब की बार तो दे दे साड़ी। हैं, उकी बहू पहर लेंगी, वा ना पहरेगी तो अगली बार दे दिए सूट। कदे माँ छो में आ जा, माँ नू कह दे, मन्ने तेरे तै कही थी, बुआ साड़ी ना पहरे, फेर भी तन्ने साड़ी ए दे दी। कोई ना, तू दे दिए ने। देख लियो, थम सलटोगे फिर। मैं सलट लूंगी, कह दूंगी, इब की बार दे लेने लिया है तो इब कित देखा मैं इन्हें रोज रोज। और बाजार में थोड़ी ना आऊंगी। वो जा रहा बाहर, जाके संभाल दे उसने। जाऊं सुन। हाँ माँ। माँ की बच्ची, तू मेरी सासू है कि मैं तेरी सासू हूँ? नू बता पहला तो। आप ए हो मेरी सासू तो और कौन है? फिर यो के मतलब था? या सारी बात तेरे से पूछ के करण लाग रही है। तो ये पूछ ली तो क्या हो गया? बड्डी हूँ मैं भी। तू बता। जिठानी लागू, म्हारे पूछ ली होगी उसने। तू जिठानी सै तो मैं के हूँ? सासू हूँ ना। मेरे तै क्यों कोनी पूछती या? तेरे तै मन्ने नू कही थी, इसने सीधी सीधी समझा दे, समझाई कोन जा। तू बताओगी के किस तै के देणा है, हैं? जवाब दे भी इस बात का। तो फिर क्या हो गया माँ, आपका छो क्यों उठा इस बात का कि माँ मेरे तै क्यों पूछा है? छो साची उठे मेरे, वा तो तेरी इतनी बुराई करती रहे है, हैं? तेरी बात समझ में कोनी आती के? तू छोटी भाण समझे उसने, लेकिन वा ना समझती तन्ने। प्रिया और मेरी बुराई? और बहुत बुराई करे सै। इसने रोटी बनानी कोनी आती, इसने पोछा मारना कोनी आता, कपड़े धोवे इसे, भुंडे धोवे है, हैं? ऊपर तै फिर तेरे घर का ही बुराई करे है। माँ इसके घर का ने के दिया किमे कोन दिया, मेरे घर का ने इतना सब कुछ दे दिया, और तू इसका आगा आगा हांडती रहे है। इतनी भी वो ना मरे इसके ऊपर। जब ये समझाऊं तने, तेरे समझ में कोनी आवे फिर। ठीक सै, तो माँ इब की बार कहेगी तो मैं कहूंगी इसने। के कहोगी तू? किमे कोनी कहना, जवाब यो ही देना है तने, मैं कोनी बताऊं, माँ तै जाके पूछ ले जो भी काम करना है। आगी बात समझ में? ठीक है। हाँ, इब भी ना हो तो बता दिए। ना, मैं कह दूंगी। चली जा फिर। देख, भेजी कित थी अर गई कित सै। ये बेरा पाटेगा ना, दोनों में फूट पड़ेगी जब। हाँ, या नू सोचे थी मेरी चौधर चालेगी, मैं थोड़ी चालण दूंगी या चौधर। नाम मंजू है मेरा। हेलो, क्या हाल है भाई? ठीक ठाक है कि सारे? मैं तो यार वैसे ही कोनी आया आजकल, जी कोन करता क्रिकेट खेलने। हाँ, चल देखांगे भाई, आवांगे। और कौन कौन खेलेगा क्रिकेट? सुनो के। चल ठीक है, तो पाछे करूँ भाई, हैं? हाँ, के कह है? किमे घर की भी बेरा है? मन्ने तो किमे कोन बेरा घर का, तू बता दे। इन्हें ना प्रिया ने माँ आगे देखी के लगाई है, मेरे तै पूछती रहेगी बात ने। के कह दी प्रिया ने माँ ताई? न्यू बोली, "इका काम करा होड़ पसंद कोनी आता मन्ने।" हैं? हैं, या अपने घर तै किमे कोनी लेके आ रही, मैं सब कुछ लेके आ रही। मेरी उस तै भड़कावे है म्हाने या। जिसा तू लेके आई ना, उसा ए वा लेके आई सै। अर देवराणी जिठाणियां में तो न्यू बणे करे। ठीक सै, एक घर भी साबत कोनी जिसमें इसी कहाणी ना बणदी हो। बात तो वा कोन्या, मेरे तै बता दे, मेरे तै कह दे, माँ आगे कहनी जरूरी है, हैं? मेरी बात सुन। मेरे तै सुनो, अब मेरे तै पूछे और काम की, या बात भी मेरे मुंह पे कह सके ना, माँ आगे कहनी जरूरी है। आज वा माँ आगे कह रही है, कल ना वा पड़ोसी आगे कहेगी जाके। माँ ताई गई है ना, इब बात घर तै बाहर कोनी गई है ना, घर की घर में सै, कोई बात कोनी, इस आली बात होया करे। और बसदे घरां में तू मैं थोड़ी मोटी होया करे, ठीक है? और दो बासण धरे हो ना घर में पैंडे म, तो भिड़ जाया करें आपसरी में, ठीक सै? दूसरां ने पोल ना दो अपने घर की, घर की घर में बात रखो। और माँ बड्डी सै, समझदार सै, गलत कोन करे माँ। तो और बात भी तो मेरे तै पूछे है ना, सारी लेण देण की पूछे थी आज तक, जब भी मैंने बता दी, फिर चुगली करनी जरूरी है मेरे आगे, मेरे मुंह पे कहने आके, जब मैं तो फिर भी बताऊं उसने। इब काला ही कोन पूछे होगी, ठीक सै, आगे माँ ने मैं कह दूंगा, तू दाम रह, मिलजुल के रहो, ठीक सै ना? इसी कोई बात कोनी, 24 घंटे नास पे गुस्सा ना रखे करे। ठीक सै, आ जाओ, रोटी बना रखी, रोटी खा लो। चल। देख, न्यू कोनी गोष्ठी हाथों हाथ लगा दे ना। इन्ना तो वही है, आँच बुझ जाने जब याद करे हैं। माँ। हाँ। दाल तो खत्म हो रही है, सांझ की के सब्जी बनाऊं? फिर बेबे ते बूझूंगी तो न्यू कहेगी, उस तै बूझ, मेरे तै कोन बूझती। चोखा, तू उसके धोरे ना गई, मेरे धोरे आ गई। तेरी या बहुत बुराई करे सै। मेरी बुराई? पर क्यों माँ, मन्ने इसा के कर दिया? बेटी, तन्ने किम्मे कोनी करया। बेरा के कह है? न्यू कह है, "माँ, थमने किसी टोही सै या बहू, हैं? देखण में सुथरी भी कोनी।" माँ, फिर उसने के मतलब है? मेरा रंग रूप किसा भी हो, थारे बेटे ने पसंद हो ना, बस बात खत्म। या ए तो समझाऊं हूँ, बता उसने के पड़ी है, तेरे बारे में क्यों टोके वा, हैं? और रही बात दूसरी, न्यू कह सै के है ना, मैं अपने घर ते तो बहुत किमे लेके आई हूँ माँ, तेरी टूम भी लेके आई, और या किमे कोन लेके आई, बता। क्यों माँ, जितना या ल्या रही हूँ, उससे तो फालतू ए ल्या रही हूँ, के कम ल्या रही हूँ मैं किमे? बहुत घणा लेके आ रही है, मैं कद मना करूँ हूँ, इसने तो कोन दिखता। फिर इसने के मतलब है माँ, न्यू बताओ, थमने मतलब होना चाहिए बस। तो या तो समझाऊं हूँ, बता क्यों तन्ने लेके आओ बीच में, तू भी बहू सै म्हारी तो वा भी बहू सै। माँ, या एकदम मीठी बिजली है, इब समझ गई मैं। हाँ। मेरे आगे तो मीठी मीठी बातां रह जा है, और गैल तै वे जिठानी आले चलत्तर शुरू कर दिए ना। देख ले माँ, सही कही है किसे ने, बराबर नहीं बराबर नहीं होया करे। और देख माँ, मैं हमेशा ना सब किमे उससे तो बूझा करती। और थारा बेटा भी मेरे ती न्यू बोल्या कि माँ की भाभी की आज तक कदे लड़ाई कोनी हुई। तो मन्ने तो या ही सोची है, जिस तरीके ते या रहती आई है, न्यू या मन्ने राखण का रास्ता दिखावेगी। ए, तू कोन जाणे इसने, इसने मैं जाणू सूं। बेरा है, तू राई ना, जब भी इसके दिमाग में न्यू आ गई थी, इब तो बस मैं काम किमे करूँ ए कोनी, और इससे तो करवाऊंगी। अच्छा। हाँ। जद ते इब समझ गई मैं सारी बात। ठीक सै माँ, मैं आप बात कर लूंगी, थम चिंता ना करो। ठीक सै। अच्छा, बता दो सब्जी के बनानी है रात में? ए, सब्जी तू वा बना ले, मटर पनीर की। पनीर लाया था थारा बेटा, उसे की बना दूं? और उसे की बना ले। के बात है, आऊं जद ते लतड़ियां लेगी बैठी पा है। के करूँ तो, बाहर का काम सारा निपटा लिया, फिर भीतर का कर लूँ हूँ। तो बाहर ने भी देख लिया करे। सुना है के, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी थी। बता। एक बात बताऊं, आपकी भाभी है ना, मेरी बुराई करे थी माँ के आगे। मेरी भाभी तेरी बुराई क्यों करेगी? अच्छा, मतलब माँ झूठ बोले है के, न्यू बताओ मेरे ती। क्यों, माँ ने के कही है? माँ ने तो मेरे ती बताई है, वा के के कह थी। और इतना भी भरोसा ना करो, समझ गए? पहला वा इस घर की इकलौती बहू थी, इब मैं उसके बराबर में आ गई। बराबर नहीं तो दुश्मन ए दिख्या करे। इसी बात थोड़ी ना हो है। किमे घोल के तो नहीं प्या रख्या है थमने? के बात, लुगाई की बातां का तो भरोसा ए कोनी, और भाभी पे आंख बंद करके भरोसा। देखदा हूँ मैं उसने, कै साल हो गए ना आई ने। अच्छा, कितने एक साल हो गई सी, मैं तो ना आई थी। अच्छा, तै आ गई तो उसने दुश्मन दिखण लाग गई। और दुश्मन दिखण लाग गई, जद ए बात हो है। अरे एक बात बताओ, किसे पड़ोसी ने थोड़ी कही है मेरे ती, माँ ने तो कही है, माँ क्यों झूठ बोलेगी, न्यू बताओ। चल फिर माँ तै बात करांगे। ना, कोई बात ना करनी, बस मैं आगे तै उसतै बोलण की टाल कर दूंगी। के जरूरी है, दूर की राम रमी ठीक सै। फिर न्यू घणा मुंह लागना जरूरी कोनी। फिर इब्बे कर ले ना तोड़, फिर राड़ होगी घर में, अच्छी बात सै? मतलब के चाहो, इब सांझ बखत मैं लड़ाई करके बैठूं घर में? मेरा कहने का तो इब्बे बात कर लूंगी मैं तो, मेरा किमे ना बिगड़े। राम राम भाई रामवीर। राम राम भगता भाई। हाँ, और सुना राजवीर, ठीक ठाक? क्या हाल है? बढ़िया। ठीक सै? हाँ, ठीक ठाक। किस चक्कर मारे भाई? अरे काम सा हो गया था, थोड़े बहुत पीसे धेली खातिर आया था तेरे पास। अच्छा। हाँ, अपना गुड़िया सै उसके रिश्ते खातिर जाते, एक रिश्ता देखने। अच्छा। पीसा धेली था नहीं सा, वो जो फिर बस भाई धोरै जाया हुआ। भाई, पीसे कित तै हों भाई, लेकिन तू इसे काम खातर आया है ना, तो देवांगे तन्नै तो भाई। कितना काम चला लेगा? बस 2000 रुपये ले दिए। 2000 रुपये? हाँ। ठीक सै, एक बार सोमबीर जा रहा है मरने ने। ठीक। वो आ जा है, कोई दिक्कत कोई नहीं। ठीक सै ना? और क्या बनवा दूँ? बस। भाई, कोई बात नहीं। हाँ, ये सोमबीर आएगा भाई। बाबू। हाँ बेटा। के करो हो? अरे, के करो? तू चाचा आ रहा भगता। क्यूकर आ गया चाचा आज? आ गया था, मैं छोटा काम पड़ गया था तेरे बापू तै। हाँ, अच्छा। और घर परिवार मौज में? सब ठीक ठाक बेटा। भाई, न्यू था। हाँ बाबू। छोरी खातर छोरा देखण जा सैं। बहुत खुशी की बात है। हाँ। अच्छी बात है। भाई, न्यू कहा करें, स्याणी बेटी घणे दिन घर ही नहीं राखणी चाहिए। देख ले भाई, तेरा बेटा किसी स्याणी स्याणी बात करण लग गया। शिक्षा का तो असर होगा, जिसे माँ बाप शिक्षा दें। भाई, संस्कार देणे जरूरी है। संस्कार बढ़िया दें, होंगे तो बढ़िया। न्यू आया था भाई, किमे पीसे जरूरत सै। पीसे दे दें बाबू? हाँ, तो मन्नै हाँ भर ली, 2000 रुपये तेरे चाचा नै लेके दे दे। आजकल तो ऑनलाइन कर रहे हैं, फोन में गेर देंगे। फोन ले रहे थे छोरा? फोन तो छोरा पा है। हाँ, तो उसमें गेर देंगे खाता में। आजकल तो भाई यो 1 मिनट में गेर दें, आप ही तो आओ कोनी पुराना सौदा। आप ही तो पुराणियां में रह गए। इन बालकां नै आजकल वो ऑनलाइन ही आवे है। हाँ। इनकी तनख्वाह भी ऑनलाइन आवे है। और के बाबू, कुण जा बैंक में, सीधा फोन पे गेरो और काम चलाओ। और तो और खेती बाड़ी वाले भी आजकल ऑनलाइन ही आवे है। ठीक सै तो राजवीर, फोन पे गिरवा दिए छोरे। एक बात है बाबू। हाँ। थोड़े दिन में बहू भी ऑनलाइन आवैंगी। किसी बात करे सै, बेरा ना के के ऑनलाइन आवैगा। आजकल भाई यो फोन वाला सौदा देख देख के बालक भी सारा सौदा ऑनलाइन करण लागे, लेण देण ऑनलाइन, सारे काम ऑनलाइन चलण लागे। के मेरा छोरा ठीक क्या हंसदा होया बात भी। आगे ये काम बन भी जा, ऑनलाइन आऊंगी। एक तो भाई राजवीर, छोरे पा गिरवा दिए फोन में, मत चालू हो। हाँ, गिरवा दे, चिंता ना कर। ठीक सै चाचा जी, गिरवा दे। हाँ, बेफिक्र रह। बाबू। हाँ। एक बात तो कहूँ, बुरा ना मानिए। क्या ना मानूंगा? तू ना बोदो हो गया बाबू, मेरी माँ कन चूरमा चारमा चुराया करे। अरे, या बात तो सही कहे बेटा। हाँ। मैं भी न्यू सोचूं था, के बात की कमजोरी सी आ गई। कमजोरी, कमजोरी घणी आ गई बाबू, छाती छालणी भरी होंदी आ। एक बात बताऊं तन्ने? हाँ। तेरी माँ ने समझाया कर या बात। बाबू, मेरी माने कोनी, मैं तो कह दूं ना, बाबू को घी घाल दे, फूकणी मारण भाजै है। भाई, इब उसके सारे काम बन गए, उन्ने के जरूरत रहेगी मेरी? बात तो ठीक है बाबू। हैं? बाकी मैं कह दूं, मेरी माँ ना माने ही तो। मर जाएगा तो अगली ने विधवा पेंशन मिलेगी। विधवा छोड़ो बाबू, एक काम कर ले करे, अपना दूध धर रहे था तो मलाई मलाई तार ले करे। अरे बढ़िया आ रही है, थोड़ी शर्म आओ, देख लेंगे तो के कहेंगे ना, ये बुड्ढे की नीत देख से। मैं कौन के, मैं कह दूं, बाबू की जीभ चटोरी है भाई, शुरू की है। ठीक सै ना बाबू? ठीक सै भाई, ले, तेरे लिए मान लेंगे हम तो। मैं रोटी खा लूं बाबू। खा ले, मेरी भी घलवा दे। हाँ, ठीक है, लाऊं। थोड़ी टिंडी भी धरवाई उस पे। टिंडी मेरा हाथ में रही, इतना तो मैं पूरा हो दूंगा। ठीक सै। ठीक है बाबू। छोरा तो मेरे कर से। ये उठे कोनी गए। के बात सै? के बात हो थी? के टाइम हो रहा है? एक चाय की कोपली कोनी दी ताई कोसी बहू ने। अरे, के टाइम हो रहा है? चाय तो बनानी चाहिए थमने। कित सै वे बहू? और मेरी बात सुनो, बाबू ने सवेरे सवेरे, बाबू तू दूध लेकर, चाय बंद कर दे बाबू की, अच्छी करो तो। अरे आदत है मेरी, सवेरे सवेरे चाय पिया बना मेरे पर कितने हंडे फिरे। ले बोल, ये बहू आ गई तो चाय भी बंद कर दो थम। मैं तो बाबू की भलाई खातर कहूँ, मन्ने भी अच्छो लागे दूध की कहूँ मैं। कौन बाबू? अरे दूध शाम ने ले लूँ मैं भाई, सवेरे सवेरे तो चाय पियो सारे। तो न्यू करते हैं बाबू, दूध में पत्ती गिरा दे कराएं। गिरवा दी तो हमने, किम्मे कोनी गिरवाओ तो। चाय तो पियाई कोनी जा रही। हाँ। दूध पियाओगा यो। सारे की रीस करे है, रेस भी मार क्या हमारे सवेरे सवेरे। अरे बढ़िया कोनी उठी कोसी, बातां घटन लाग रहे बैठे बैठे। तू ही बना ले जाके। बहुआ ने क्या तो बोलेंगे, शर्म आओ सही ने। आए, चाय नहीं बनानी हो सवेरे पहला, हैं? क्यों माँ, मैं ही हूँ एक चाय बनाने वाली, उसके हाथ टूट रहे, वा बना लेगी। बाबू खातर चाय कौन बनाई? मैं कौन बनाऊं? आए तो काम कौन करेगा घर का? वा नू कह मैं कोनी करूँ, वा नू कह मैं कोनी करूँ, तो और कौन करेगा, थारा बाप? हम तो न्यारे होवांगे। न्यारे होगी? या कौन सी? मेरी बात सुन, मन्ने भी सीर में रहण का कोई शौक कोनी, समझ गई? धंधा पीटण कोनी आ रही उरे। ये थारे में के पड़ गया? किस बात की कमी है इस घर में? इब पहले न्यारे हो गए, 4 दिन ब्याह कोनी होए हैं। बाबू सही कह सै, एकता में बल हो सै। जेठ जी, न्यारे होण की बात पहले किसके मुंह तै लिकड़ी है? थारी लुगाई के मुंह तै, तो उससे ना समझाओ। मैं इसने समझा दूंगा, या तो मना कर देगी फिर। ताम भी क्यों आगो खींचो हो? मन्ने तो न्यारा होना है, साफ बात या है। तो किमे बात भी तो हुई होगी ना, न्यारा होण आली। बाबू। काम ना होता, ठीक है, वा नू कहोगी मैं घणा करूं, वा नू कहोगी मैं घणा करूं। काम तो कोई पड़ोस के आगे तो करके कोनी जा, करना तो हमने पड़ेगा। बाबू, इन्ने घर बसांदी आनी जोर आवे सै। भाई, ना पार पड़े तो पड़ो भाड़ में भाई, अपने मन्ने टेक लो भांडे न्यारे। कोई बात कोनी बाबू, यो न्यारा हो सै ने तो हो जांदे, ताम भी मेरे कन रह जियो दोनों जने, ठीक सै? क्यों राजी हो, मैं कोन राखूं इनने, ऊं धोरे रह जांगे। क्यों, म्हारे रुपये रुक्खां के लागे हैं जो हम राख लांगे? खर्चा कोनी होंदा, हम ना राखते। और के, 20,000 रुपये तनख्वाह है, किस किस का पूरा पाड़ूंगा मैं? भाई, माँ बाप उन तो राखने पड़ेंगे। आ जाए, तो हम फिर कित रहवांगे, हैं? बताओ। माँ, मैं तो कोन राखूं। न्यारे होण की नौबत ना आती, जै इतनी बुराई ना करे तो। मन्ने तो को बुराई करी ना। ए, तो हम तो न्यारे न्यारे हो गए, हम कित जावांगे? अर माँ बाप बालकां ने पाल पोस के इतना बड़ा क्यों ना करे, हैं? ताकि बुढ़ापा में उनके सहारा बने। माँ, सारे घर का काम करूँ हूँ, कदे कोई शिकायत का मौका दिया है? फिर भी मेरी ये बुराई सुनूं तो इतनी बर्दाश्त ना होवे। या काम म्हारे लिए कोन करती, इसका मतलब या भी काम करे सै। जै या काम करे है ना जेठ जी, तो इसने इतना फालतू टेम कोनी कि या ठाल भी मार ले, बातां ने भी घड़ ले। तेरे तो पहली आई थी और सारे घर ने चमकाए रख्या करदी और तेरा ए पाछे बुहारी भी कढ दी घर में। अरे चुप करोगे के? हमें बात बता दे, माँ बाप बालक की आंगली पकड़ के नू चालना सिखावे है, हैं? वो चाहे कितनी जिद्दी कर ले, उनकी सारी जिद्दी पुगावे है, पुगावे कि नहीं पुगावे? पुगावे। और बुढ़ापा में फिर ये दिन देखने पड़े उनने। माँ, क्यों इतनी फालतू बोल रहा है तू भी? तन्ने भी बेरा सारी बातां का, के है के नहीं, बोलती क्यों नहीं? तो तू कौन सी घाट है? बताए माँ, इसने के के कहे थी मेरे बारे में या? मन्ने तो किमे कही है कोनी, किमे कहूँ तो मैं बता दूँ मुंह पे, मेरा जोर पड़ा है। या के कहती माँ, बता तू। बेटी, कह तो या भी किमे कोन थी, और तन्ने भी किमे कोनी कही इसके बारे में। या गलती तो मेरे ते हो रही है। मतलब? बेटा, मैं नू सोचू थी कि बस मेरी चौधर चाले इस घर में, अर इस मारी तेरी बुराई इसका आगे अर इसकी बुराई तेरा आगे करी। दोनों बहू तेरी सै, अर इनने तू भिड़ाण लाग रही आपस में। शर्म कर ले किमे। ए माँ, एक घर के दो घर करण लाग रही तू। ए माँ, तन्ने शर्म आणी थी। माँ तो है ना घर ने एक साथ राख्या करे, और तू न्यारी न्यारी चलाने की कोशिश करी। माँ कोनी तू। बेटा, मैं सूं तो तेरी माँ ए, बस मैं इतना समझाना चाहूँ थी, जै घर में बड्डे हो तो उनकी पूछ होनी चाहिए, इज्जत करो उनकी। ये बात है, तन्ने शर्म कोनी आई काम करती आणी, हैं? डूब के मर जा, किते जगह हो तो। बाबू, फिर भी माँ सै, हाथ ना उठाओ मेरी माँ पे। तू बड्डा सै, समझदार सै बाबू, कोई ना, इसने गलती कर दी। अरे बेटा, अपने घर ने पाड़न लाग रही। कोई ना बाबू, न्यू कह कर इंसान की बुद्धि भ्रष्ट हो जा, माँ की बुद्धि भ्रष्ट हो गई थी, काम कोन करे, लेकिन तू तो स्याणे काम कर बाबू। अरे माँ, मन्ने इसा के बूझा था उन पर, नू बताओ। घर के छोटे मोटे कामां की तो घर की बहू ते ही बूझूंगी, अक थारे ते बूझूं, नू बताओ। ना, चौधरनी बहुआं ने कौन सी तेरे पे चाबी मांग ली? तेरे हाथ में है सब किमे। ठीक सै स्याणा, मेरी कमी है या। मैं तो नू सोचू थी कि बड्डे के हिसाब तै घर चाले, लेकिन थारे तै कोनी समझ में आवे। बेबे, मन्ने भी माफ कर दे, माँ की बातां में आके तेरे बारे में भी बहुत उल्टा सुल्टा बोल गई थी। मन्ने भी माफ कर दे बहन, मन्ने भी तेरे बारे में बहुत उल्टी सीधी कही थी। आगे तो ऐसी गलती ना कर दिए, इब तो बोड़िया माफ कर देंगी, मैं हाथ जोड़ दूंगा इनके। और एक बात और बाबू, इब न्यारा नूरा कोई कोनी, वो सारे सीर में रहांगे। ठीक सै बेटा। हाँ। बंधी बुहारी जो है ना, हाँ बाबू। वो उसके अलग बात हो है। हाँ। ठीक है, सारे बैठो। ठीक सै। जी राम राम, नमस्कार। स्टोरी आपने देख ली है और ये हर घर की कहानी है। और जो हमारी इस कहानी में माता जी ने रोल किया है दोनों बहुओं को लड़ाने का, ऐसा कोई भी काम न करें और सभी परिवार मिल के रहें, खुश रहें, हंसते रहें। और हमारी प्रिया जी बताएंगी। बताना के है जी, आपने नाटक देख ए लिया और सासू ने कदे नू नहीं सोचना चाहिए, क्योंकि जेठानी देवरानी होवे है, अगर उनके बीच प्यार रहेगा तो ही घर भरया रहेगा और बंध्या रहेगा। सीधी बात है, सासू तो बेशक प्यार कम हो जाओ, लेकिन देवरानी जिठानी का प्यार बराबर बना रहना चाहिए। वे आपस में बराबर नहीं, एक भाण की तरह रहनी चाहिए। और या बात सासू ने भी समझनी चाहिए। बस मेरा तो यो ही कहना है। सब ने हाथ जोड़ के राम राम।